नमस्ते स्वाहा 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 शक्ति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा तृष्णा रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा शांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते नमः स्वाहा जाति शांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति कांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति लक्ष्मी रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति लक्ष्मी रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति वृत्ति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते नमः स्वाहा जाति भौतिक स्मृति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति भौतिक दया रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति भौतिक तुष्टि रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जाति भौतिक मातृ रूपेण नमस्ते स्वाहा नमो स्वाहा भांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमो स्वाहा इंद्रियाणां विभूतानंद अग्रेशा भूते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा साधुरे पूर्णमुद्या धाधरेन्द्रिय देवता कलौतन भेद्रि जुभान बद्धान स्वाहा जासां पदं अस्मान् सोदनातंत्रदाः सर्वापदा भक्ति वेणमुति स्वाहा हरिर्वाद स्वाहा एवं समायुक्तानां देवानां पार्वतीभ्यः जानव्यानां स्वाहा सापवेतां राजद्भो भवेत् तो भेदा विच्छवा स्वाहा चतुर्मवेद क्लेजल जम्भलाकरै चवे सवे संभेन प्रार्थये स्वाहा शैलोकदस्या पार्वत्या निषिद्धकाम्बिका तोगिरिसुकीयते स्वाहा अधिष्ठानं भूत सर्वे पार्वती कालिकमाख्याते हिमातकदास्या स्वाहा दोम्बिकाम्बरं बिभ्राणं समलोहरन्दस्तमुण्डो भक्त्यो चमरचमयो स्वाहा अभ्यासंवादाख्याता देवी मनोहर काप्यास्ति देवदभादयन्ते मातरं स्वाहा नैवेद्यं तद्रूपङ्गक्षङ्गेतमङ्गाप्यो दिव्य रुक्यदान जातरेश्वर स्वाहा नारवङ्गेत्योदयन्ते दशस्वसादां भवान् स्वाहा ज्ञानजातङ्गदास्मै तेन बभो तैलोक्यसाम्पदं भान्ते कृते स्वाहा इदं पुरन्दराजपादोधेव जतिभाग्य स्वाहा विमानं यदवेङ्कटे रत्नभूतं जातं यदा चेत् वेदसोद्भुतं स्वाहा महात्मा समानयुद्धरेश्वरमालां स्वाहा काञ्चनश्रावदिध्यायं संध्याः प्राजपदय स्वाहा मृत्युः पादसभादितमलग्रहे स्वाहा निसम्भस्याब्धदादा समकभक्तिज्योतिभाग्यते स्वाहा एवं स्वाहा स्वाहा निशम प्रेम स्वाहा वक्तव्य सागता प्रेतम प्रेतधाकारिंद्रियाल स्वाहा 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 देवदैत्य संभवैलग्रेम स्वादोतोहं प्रेतस्मेहाच स्वाहा देवयोनिद्रादैत्य स्वाहा मम त्रिलोक मम देवांशानका यज्ञपापासनमर्थक स्वाहा त्रिलोकवत्तमवश्यानि चेतः तथैव गजरतुल्ला देवेन्द्र नमः स्वाहा नमस्मन्तु ममामदेवोच्यै श्रवणं स्वाहा जानवकं धर्मेश्वरकर्ता भूतान भूतानं यवेशोपणे स्वाहा लोकमन्यमयं सात्मसभाकरभेम स्वाहा बां भजन्मक्रमं भजन् वज्रमन्तमहिं स्वाहा मम मातृमक्लादं स्वाहा स्वाहा इत्युक्तदादिं भेदुनागुदुगाभदेव स्वाहा दिव्यवद स्वाहा सत्यं दयानं जागदुशुम्भः निशुम्भः चावदद स्वाहा शाङ्कं श्रीदामध्यमधिज्ञायागुदापला स्वाहा योमानं योमेवदपं जपोधि योमेवदलोकजमेवदविशुद्धि स्वाहा दुलागसुम्भोदं शुम्भो मातमाञ्जित्बाब आनन्दनाथवद स्वाहा दुतोवाद स्वाहा आवालिप्तमैवतं देवी ब्रह्मागदे लोके अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्तस्वरूपेण हृदयं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महा
महालक्ष्मीं परमेश्वरी भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं आत्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं दैत्य विनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं
जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् व्यक्तस्वरूपेण हृदयं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् दैत्य विनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्
संशयनाशिनी श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् देवी धनुष स्वाहा छिन्ने धनुष दैत्य तथादित्य मथादे छिच्छे स्वाहा दलक्रमो अभ्यदा देवी दैत्यानाम स्वाहा दशरचंडिका धनुर्मुक्ति बाले शर्माकर्म स्वाहा हदात्म सदादित्य जनधनरावजाति जग्रामकलंघोरमबिकानाधनतु स्वाहा जिद्यवदसत्यमुदरश्रीः तथा स्वभ्यदामतमुच्चमेवेकमान् स्वाहा समुच्चमदादित्यमङ्गला देव्या सन्तरेन्द्रस्वरे स्वाहा दलप्रहारवदनवदेवितरे तदेत्र सदापर्णवदधातु स्वाहा उत्पत्तिप्रकल्पो देवी गणमातुदादारादेशन्निका स्वाहा युद्धनिकातबलसुन्दक्रमवस्मक्रमं स्वाहा दर्जनसान्त्वन्याम्बकाचा उत्पत्तिविषमदिने स्वाहा प्रक्षिप्तो धरणीं प्राप्य मुष्टिमित्यमेवेकदा अभ्यदचमाचन्निकानदने स्वाहा दमायन्तोदेवी सर्वजनेषु जगत्यां प्रादयभ्युत्वमुक्ति स्वाहा सकलभवदव्यं देवी शोलाकवचदा दालेन्द्र क्लामद्वेन साब्धित्वेपदं स्वाहा तदा पदं दन्दनामि जगन्वातन्द्रभवनं स्वाहा उत्पत्तिमेकाचुल्कय प्रागतन्द्रयो सरितमार्गभागिन तथा वन्दते स्वाहा तदेवकलासर्वे हजनिर्भरमानसा भवन्तसं दरबारं स्वाहा परिन्द्रन साप्सरोकनं प्रभवो दिवाकर स्वाहा यद्वरे शान्ता शान्तादित्यन स्वना स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणताः स्मतां सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सुशक्तिकायै सिंहवाहनायै त्रिशूलपाशधारिण्यै श्रीमहासरस्वती देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैर्भ्यर्चितं सकृतमिमाम् मातुलुङ्गफलमहाहुतिं समर्पयामि नमस्मः गृहीतोग्र महाचक्रे दंष्ट्रोद्धृत वसुंधरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती बतये। ओम नमः श्री गाय ओम नमः स्वाहा देव जायते मातो इंद्रिय सेन्द्रावसर्वलोकमातां गात्यानुत्राभात विकाजपत्रावकाशदा स्वाहा देवी प्रसन्नादेवती प्रदमादकलहस्या पठे देवी स्वेदवायु विष्णुदेवी स्वाहा आधारभूत जगतस्वमेका महेश्वरं सदाति अपां स्वरूपधे आभ्यंगनमे स्वाहा संवेक्तनवीन्या विष्णुदेवी ब्रह्माजमाडा सम्मोदमतमे स्वाहा विद्यासमस्ता तवे वेदास यस्तमस्ता सकला जगत्सोत्वजे एकदा परम आदे स्वाहा सर्वभूताय देवी स्वर्गमुक्ति प्रदाजने त्वं स्वाहा सर्वस्य बुद्धिं जना शब्द समुद्रे स्वर्गापदे देवी नारायण नमस्ते स्वाहा कलाकाज्योतिर्वृणावरणे शब्द नारायण नमस्ते स्वाहा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमस्ते स्वाहा सुविनाथनां जगद्बुद्धिनाथने कुलासने कुरमये नारायण नमस्ते स्वाहा शरणागतिनाथ परित्राणबलायने सर्वस्याति हरे देवी नारायण नमस्ते स्वाहा त्रिवाणते ब्रह्माणि रूपधारिणे कौचाम्भाग्यके देवी नारायण नमस्ते स्वाहा त्रिशूलचन्द्रायुधरे महाविजभरायणे माहेश्वरूपे नारायण नमस्ते स्वाहा मयूरककुले महाधरणके कोमलधने नारायण नमस्ते स्वाहा शङ्खचक्रगदाधुमि प्रमाणदेवते वैष्णवीरूपे नारायण नमस्ते स्वाहा गृहीतमाचकृतं रोधभद्रविरामशुभे नारायण नमस्ते स्वाहा रूपेण मे त्रैलोक्यत्रयते नारायण नमस्ते स्वाहा केण महाभद्रये सहस्रनयनोज्ज्वले भद्रभद्रे नारायण नमस्ते स्वाहा शिवदूतुतर्पणोधतमन घोरडोभे महारवे नारायण नमस्ते स्वाहा चामुण्डमणधे नारायण नमस्ते स्वाहा लक्ष्मणजय महाविजय षट्यपतिसुदेवे महाराज महाविजय नारायण नमस्ते स्वाहा मेधर्त भूभ्यावतमते नित्यपतिदेव नारायण नमस्ते स्वाहा सर्वस्वरूपे सर्वजय सर्वशक्तिमते भजेभ्यः दुर्गदेवी नमस्ते स्वाहा देवतं भजन बादन सर्वभेदेभ्यः कात्याय नमस्ते स्वाहा ज्वालाकामचन्द्रं बादन भेदे भद्रकाय नमस्ते स्वाहा हेनास्ते दैत्यतन्तुनमस्तु दागण्डावादेन पापेभ्यः स्वाहा असुराजोभायकर्म छण्डिके त्वं स्वाहा रोगानसेजानचन्द्रान् वामाचदानाविपणान् वामाचदानं स्वाहा देवतं धर्मद्विजान्ति महाधुरं रूपेण के बहुधात्मूर्तिं कृत्वाम्बिकां स्वाहा विष्टादविवेकदिवे स्वाद्यवाक्यकात्मदिनमतमहान्धकारे भातं विश्वं स्वाहा दक्षानेत्रविजातनाकार्यत्रारदस्वनादावारधातुमन्त्रे तत्तधातुं परिवादं विश्वं स्वाहा विश्वेश्वरितं परिवाद विश्वं विश्वात्मिकाधरयते विश्वं विश्वेदवञ्ज भवति भवन्ति विश्वासर्यं स्वाहा देवी प्रजनभजनीयतन्यधातुराधर्वज्ञा पापानवतामतमन्यापादपदं स्वाहा प्रणदानविश्वं विश्वासहरञ्जलकमधं लोकानां स्वाहा देवी वाद स्वाहा वर्धनमधातमनिधमनत्वमे चन्द्रकं स्वाहा देवाबुध स्वाहा सर्वाबधपदं नीलोकस्याकलेश्वरी एवमे त्वयाकारमत्वदेवनाथं स्वाहा दिव्यवाद स्वाहा अष्टाविंशतिसम्बन्धप्रियवाण्योत्पथेद महाधर्व स्वाहा नन्दभवा तत्संध्यातमन्ये स्वाहा रूपेण मध्यवित्रे आवदनविश्यामसदानं वां स्वाहा भजन्तानुग्रहणपतन महाधरणकन्दा भविष्यन्तारे मे कुर्वं मम स्वाहा दो महादेवदास्वर्गे मत्यलोकदमानवातुवन्तो अभिजानस्ततं तन्निकं स्वाहा
मनावतं भजनं संभिचम्यां स्वाहा दर्शन दीक्षण मनयां स्वाहा दोमं हे ओरे समुदाय रावण के स्वाहा जाकम मृदविज्ञाय भई तत्र हिजं दुर्गामाख्यमं स्वाहा दुर्गा देवी विघ्नमेन भविष्येद मनसमेदा ब्रह्मन् रूपंगते मातले स्वाहा भक्षान्त भक्षामनियंत्रण कारणादु दामं मनस्य दोष्यन्द ममते स्वाहा भीमादेवी विघ्नमेन भविष्यति धरणात्योगे महाबाधांगरिचते स्वाहा रामनवनजक्त्यं त्रैलोक्यधातवदेश मातरं स्वाहा भ्राणुदातोन्तर्भाय तनदादा बधा दानवधा भविष्यति स्वाहा तदा तदावदरियां करिष्याम्यरि संख्ययं स्वाहा नमो देव्ये महादेव्ये शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मता सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै श्री सर्वनारायणी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैरभ्यर्चितं सकृतमिमां दाडिमी फलैः महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा नृसिंह रूपेण उग्रेण हम तुम दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्य त्राण सहिते नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती पतये। ओम नमः शिवाय ओम देवी आज स्वाहा जय भिस्त्वजमान्यं दोषदे समांग स्यान्दकलामाधानं स्वाहा मधुकैरवनाजं मेधाद्रगात्रं केतनं स्वाहा अष्टम्यां च चतुर्दश्या नवम्यां जगददासं समावतं नमः स्वाहा नतेषां दुर्गदोषाबधा भविष्यन्तरां नवेतं नमः स्वाहा क्षेत्रदोन अभियन्तस्य दस्य दवनादाः नदासत्कं नमः स्वाहा तस्मान् नमेतमाजं पठितव्यं समायो देशतं नमः स्वाहा अपदर्गाने च महामारी समुद्भव तथा समुद्पदं माहात्म्यं नमः स्वाहा लेत्वं नमः दान्यं नमः स्वाहा बलिप्रदाने पूजायां अग्निकार्ये महोत्सवे सर्वं नमः स्वाहा जानदाबालं बलिप्रदानं प्रदीक्षं नमः स्वाहा शरत्काले महापूजा कृते याजवासकी अस्यैव मातृमातुं नमः स्वाहा सर्वाभागं धनधानतं मनुष्यं भविष्यति नमः स्वाहा शत्वं मातुं सत्यं शुभः पराक्रमं जातं नमः स्वाहा रूपसंकल्यं नमः नंदे कुलम सा महात्म समदमा स्वाहा शांति क्रम दधा दुष्प्रम ग्रह पीड़ा दोग्रा महात्म नमः स्वाहा अवतर्का समयन ग्रह पीड़ा धरना दुष्प्रम नमः स्वाहा बालाग्रह भूतानां बालानां कलकम संघार वेन्न मैत्रिम नमः स्वाहा दुर्वतम देदां बालानां लक्षो भूत पिशाचानां पठन नमः स्वाहा सन्नमिदमातम नमः पशुपति धोबे गंधदेव नमः स्वाहा विप्राणं भोजनं नमः आनंद विदेव भोगे प्रदान स्वाहा प्रीतिर्मेघ सुतम धारग्निमृत स्वाहा रचनामृत भूतेभ्यो धर्मनांकितम् युद्धे युजैतन्यन्मे धुतं नमः स्वाहा दशमुद्रदेवकं भयं मुतनायते दशमुद्रतम स्वाहा ब्रह्मदांगं धर्मं अरण्ये प्रमदावाक्यं स्वाहा दशमुद्रचक्र रोहितवचक्रभिः ब्रह्मव्याघ्राणं वनेवावनतो स्वाहा राज्ञा वृद्ध्या जातवद्यावनवद्वाघनुद्धमानम स्वाहा संगामि भसरणे भद्रबाबाधा गोरवेदनाभ्यर्थितः स्वाहा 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 दुरादं नमः स्वाहा स्वाहा इत्युत्पादभवति चण्डीवदनिक्रम स्वाहा पश्यदानोदयं देवीद्वाराङ्गा स्वाधिकरणं दभना स्वाहा यज्ञभवतिवेत्रमुनादः दैत्यादं नमः स्वाहा जगन्मोक्षं स्वाहा एवं भगवती देवी सानिध्यपरमा सम्भवतः स्वाहा दैनमुक्तमेशं दैवेशं स्वाहा व्याप्तं महानमनेश्वरः महाकाल्य महाकाल्य वामरस्वरूपया स्वाहा शैवकाल्य महावारी सर्वभक्तिदा धरङ्गोभवनां शैवकानन्दने स्वाहा भगवान् दीपदेवराय शैवा भवितः अलक्ष्मीर्विनादः स्वाहा ददम्बुदः धोप्यगन्धादिविशुदा अदादिवितं पुतनमतिं धर्मे गतिं शुभां स्वाहा। नमो देव्ये महादेव्ये शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मता सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै श्री बाला त्रिपुरसुन्दरी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैरभ्यर्चितं सकृतमिमां बिल्वफलमहाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्ज्वले वृत्रप्राण हरे चाइंद्री नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती पतये। हर हर महादेव रमण चंडिकाय मनुजवाद स्वाहा जयते कदमो देवी महात्म्यमुद्रं देवं प्रभावासा देवी येदन्धरित स्वाहा विद्यादेव भवद् विष्णुमाय जातमिद विष्णु धर्मं स्वाहा मोक्षन्दे मोहिदास्य मोहमैश्चन्द्र जापरितामो मे शरणं परमेश्वरीं स्वाहा आराधितं भवग स्वर्गवर्गदा स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा
इति तस्य दशत्वा संघसरदास्य स्वाहा वनवत्यमाभागं दमदं दमदं पदं निर्विण्णं मध्यराज्यवर्णन स्वाहा जगामदज्य समदेव महामने संदारामदेवनं तद स्वाहा सबदेवी देवी सुतमनं दौतिस्मिन् देवजा कृत्वा मूर्तिमयी नमः स्वाहा अर्णदस्य पुष्पधूपाग्निधर्निर्लाहारोदारो कर्मणस्कुतमाय दो स्वाहा दशवदनगात्र सुरक्षितं एवं समाराधयतो विभरवर्षदात्मनो स्वाहा बलदेवगड्ढ प्रत्यक्षं प्रागण्डिका स्वाहा देव्यवाद स्वाहा देत्पाधुदे प्रजापद्वयाद प्रणन्दना माता स्थापनं दर्शनं स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा द्वावरेणो बालाजमभ्यं शनिजन्मने तदमदतुण्डं स्वाहा शोभिवेत्तवन्दनुविण्णमहामहत्व संगमितकारकं स्वाहा दिव्यवाद स्वाहा स्वरूपैरभसम्राप्तिं प्रभृतं स्वाहा आत्मानं स्वाहा मदस्य भोज सम्राप्य वसुद स्वाहा सावन्यगो नाम मनोर्भवान् भविष्यति स्वाहा वैश्वत्वजातभविमान् स्वाहा तं प्रेतं ज्ञानं भविष्यति स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा यदत्वा तजोर्देवी यथाभिलजतं बल स्वाहा भगवान् राजभक्त्यादाभ्यां एवं देवजा ब्रह्मद्धा श्रुतः क्षत्रिय च भस्वाहा सूर्याजन्मसमादजावेन्नर्भविता मनः स्वाहा एवं देवजा वल्लब्धा श्रुतः क्षत्रिय च सूर्याजन्म समासाद्य सावर्णर्भविता मनोः ओं स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सुशक्तिकायै श्रीविद्यायै शान्तमूर्त्यै अनन्तकोटिशक्तिसहितायै श्रीमहात्रिपुरसुन्दरी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैरभ्यर्चितं सकृतमिमाम् कदलीफलमहाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जपनः सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यः त्राहि नः देवी दुर्गे देवी नमोस्तुते सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्रयंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की, कनकदुर्गा माता को, चंडिका परदेवता को, ललिता परा भट्टारिक को नमः पार्वती पतये हर हर महादेव हर। अहम रुद्रे हरितष्टस्याभागामृषुब्नासियाधिक्याहितदेवदासी सप्तसती हवनान्ते हवनयोगः ओम अहम रुद्रे विष्णुदेवैः अहं मित्रावरुणो भाभिमर्म्यहमिन्द्राग्नि अहं सोमामाहनसं विभर्म्यहं दष्टारमदभूषणं भगं द्रवीणं हविष्मादे सुप्राव्ये जामानाय संवदे स्वाहा अहं राष्ट्रे संगमाने वसूनां चिकितुषे प्रथमा यज्ञानां ताम्मा देवाव्याधुरुत्रा भूर्या वेषयं दें स्वाहा मयासो अन्नामत्तयो विपश्याति यः प्राणेति ईं शृणोत्युक्तम् अमन्तवो मां तौ पक्षयन्ति श्रुतिश्रुतिश्रुतिवन्दे वदामि स्वाहा अहमेव स्वयमिदं वादामि जुष्टं देवेभिरुतमानुषेभिः कामयेन्तामुग्रं गृह्णामिदं ब्रह्माणन्तं ऋषन्तं सोमेधाम् अहं रुद्राय धनुरादानोमि ब्रह्मद्विशेषरावेऽहं तवा अहं जनाय समदं गृह्णाम्यहं द्यावा पृथिवी आविवेश स्वाहा अहं सौवे पितरामस्य मूर्धन्मम योनिरप्स्वा अन्तस्सा मुद्रे तदोविदिष्ठे भवनान् विश्वोतामोन्द्यां वर्ष्कुणापस्पृशामि स्वाहा अहमेव माता इव प्रवां यारभामाणा परो दिवापर एना पृथिव्यैतावाति महिना सम्बाभूव स्वाहा देव्याः जगदम्बार्पणमस्तु। देवी सुत्तहनन्दी यज्ञेश्वरार्पणस्तु पूर्वक्यनिष्ठां धोत्रप्रतिष्ठिर्वन्दिन्नीनवान्नमहान् स्वाहा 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 स्वाहा
Swaha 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 Anena Maja Adirda Chandi Nivanama Mahamantra Homa Sangada Prabhunutta Hityadhau Chandi Gayatri Mahamantra Havarangrishe Om Mahadev Jayutme Navakshari Dhimhe Dhanasandi Pradode Atsvaha Om Mahadev Jayutme Navakshari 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 Dhanasandi Pradode Atsvaha Anena Maja Adirda Chandi Nivanama Mahamantra Home Avasanam Garishe Swarбhorom Dhivmo Dhyam Yadevi Madhirum Dhumya Mahijan Mulya Dhum Prekshana Chandamundadamani Yalatri Yasini Yasambhadri Bharituni Yasidhar ముత్యాల గోత్రం కె సుజాత గారు. ప్రాణాధారోజమే హేలానమధోమలోచనమధే చండమండాగ్ని నిశ్శేషీకృత రక్తబీజంజే నిత్యం సంభావే సంభద్రం దినం రాజదుర్గం దుర్గే నమస్తే అంబికే శ్రీ మహాకాళి మహాక్ష్మణస్యజునిర్దాన్ మహాగంధం దర్పయామి పుష్పం సమర్పయామి ధూపం సమర్పయామి ప్రత్యక్షదీపం దర్శయామి ధూపదీపాంతరం గేదాదిమర్పయామి అమృత నైవేద్యం తాంబూలాది సమస్త సర్వోపచార పూజాం సమర్పయామి నమః సర్వం శ్రీ జగదంబా సుప్రీతా సుప్నావృతావధు సర్వం శ్రీ యజ్ఞేశ్వరార్పణమస్తు గుహ్యాది గుహ్యోపరిత్వం గ్రహణాస్పతిర్భవతు మే దేవీ ప్రసాదం మేత్రేణ అన్యోన్య బ్రాహ్మణ సహాయన ఆచరిత నవార్ణ మంత్రాష్టోత్తర సేవన రాత్రిభక్త హవన పరవోకం దేవీ సూక్త హవన నవార్ణ మంత్రాష్టోత్తర సేవనాంతౌ శ్రీ సప్తతిమాలా మంత్రాది మహామంత్ర హవన ముదిర్వాత్మ సర్వంత్రి జగదంబా సుప్రీతా సుప్రసన్నావృతావధు సర్వంత్రి యజ్ఞేశ్వరార్పణమస్తు ఒక్క 2 నిమిషాలు చివరిలో కూడా ఈ హోమాన్ని గురించి మాట్లాడుకుని మనం ఈ హోమాన్ని పూర్తి చేసేద్దామండి. మొట్టమొదట మనం అమ్మవారి యొక్క మూల మంత్రాన్ని హోమం చేసుకున్నాం. అంటే ఏదైతే అమ్మవారి సప్తశతీ స్తోత్రానికి ప్రాణమైనదై ఉంటుందో అలాంటి దాన్ని హోమం చేసుకుంటూ ప్రారంభం చేశాం. ఆ తర్వాత మరలా అమ్మవారి యొక్క రాత్రి సూక్తాన్ని మన కష్టాలన్నీ తీర్చమని కోరుకుంటూ అమ్మవారి రాత్రి సూక్తాన్ని హోమం చేసుకున్నాం. తర్వాత ప్రథమోధ్యాయంలో మధుకైటభులనే 2 రాక్షసుల్ని సంహరించడం కోసం జగన్మాత బ్రహ్మగారికి శ్రీ మహావిష్ణువుకి సహాయం చేసిన వృత్తాంతాన్ని హోమం చేసుకున్నాం. 2వ అధ్యాయంలో జగన్మాత ఆవిర్భావము, జగన్మాత మహిషాసురుడి మీదకి యుద్ధానికి వెళ్ళడం, ఈ వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 3వ అధ్యాయంలో అమ్మవారు మహిషాసురుడి సైన్యాన్ని, అతడి సైన్యాధిపతుల్ని, మహిషాసురుణ్ణి సంహరించిన వృత్తాంతమంతా కూడా మనం హోమం చేసుకున్నాం. 4వ అధ్యాయంలో దేవతలు మహర్షులు అందరూ కలిసి జగన్మాతని స్తోత్రం చేస్తూ అమ్మా మా కష్టాలు తీర్చు అని ప్రార్థన చేసినటువంటి విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 5వ అధ్యాయంలో శుంభులనే 2 రాక్షసుల యొక్క బాధలు తట్టుకోలేక దేవతలందరూ జగన్మాతని ఆశ్రయించి జగన్మాతని ప్రార్థించి అమ్మ వీళ్ళ బారి నుంచి మమ్మల్ని కాపాడమన్న వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 6వ అధ్యాయంలో అమ్మవారు శుంభ యొక్క సైన్యాధిపతి అయినటువంటి ధూమ్రాక్షుణ్ణి సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 7వ అధ్యాయంలో చండాసుర ముండాసురులనే సైన్యాధిపతుల్ని అమ్మవారు సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 8వ అధ్యాయంలో రక్తబీజాసురుడనేటువంటి రాక్షసుణ్ణి అమ్మవారు సంహరించిన వృత్తాంతాన్నంతటినీ మనం హోమం చేసుకున్నాం. 9వ అధ్యాయంలో నిశుంభుణ్ణి అమ్మవారు సంహరించిన విధానాన్ని హోమం చేసుకున్నాం.
10వ అధ్యాయంలో శుంభుడితో యుద్ధం చేసి శుంభుడిని సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 11వ అధ్యాయంలో దేవతలు మహర్షులు కలిసి అద్భుతమైన స్తోత్రంతో అమ్మవారిని స్తోత్రం చేసిన విధానాన్ని మనం హోమం చేసుకుంటే 12వ అధ్యాయంలో జగన్మాత దేవతలకి మహర్షులకి మానవాళికి అద్భుతమైన వరాలన్నింటినీ ఇచ్చినటువంటి వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. ఇక 13వ అధ్యాయంలో సురథం అనే రాజుగారు, సమాధి అనే వైశ్యుడు ఇద్దరు కూడా మేధాఋషి ద్వారా ఈ అమ్మవారి లీలలు వృత్తాంతాలన్నీ విని అమ్మవారి గురించి 3 సంవత్సరాల పాటు అద్భుతమైన తపస్సు చేసుకుని అమ్మవారి అనుగ్రహంతో వాళ్ళ కష్టాలన్నీ తొలగించుకుని వాళ్ళు కోరుకున్న వరాలని జగన్మాత ద్వారా పొందిన వృత్తాంతాన్ని హోమం చేసుకున్నాం. ఆ తర్వాత దేవీ సూక్తాన్ని హోమం చేసుకుంటూ అమ్మ మా కోరికలన్నీ తీర్చమని వేడుకుంటూ దేవీ సూక్తాన్ని హోమం చేసుకున్నాం. చివరిలో మళ్ళీ మూలమంత్రంతో మనం ఈ హోమాన్ని పూర్తి చేసుకున్నాం. అలాంటి అద్భుతమైన ఈ హోమం ఏ మూర్తి అయితే శ్రీ మహాకాళి अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. व्यक्तस्वरूपेण कृत्यं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्.